म्यूजिक कंपनी के सोजन से हम गायक कलाकार आप लोगों के बीच में एक गीत भेजे थी। मास्टर भैया कैसे बजाना खास तौर से 85 के लोगों से हमार फरियाद है कि जब जब अत्याचार धरती पर भयल भगवान के इंसान के रूप में अवैध भयल, लेकिन जब दलितन के ऊपर अत्याचार भयल वो समय देखा के अवैध भल कहना बा। मास्टर भैया अगर बेटा का पैदाइश सुधल हो उनके ना पता कि के हो अपार खुशी बा कहना बा। आज राम की लाव में तो खुशी बदली बा, लेकिन आज पूरे देश के खुशी बा। बाबा साहब ऐसा काम कैले हुए देश खातिर, बाबूजी इतिहास कायम हो। कुछ लोग हुए खाली अपने खातिर पूरा जिंदगी बिता देते हुए, लेकिन बाबा साहब हमारे आप खातिर पूरा देश के खातिर अपन जान दबा दहले कहना बा।